जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खाना में स्वागत करै छी। और आइ हम बना रहल छी सूजी के हलवा, जे बहुत ही खाए में टेस्टी लागे छै। ओई के लेल हम घर के बनल गाय के घी ले लिए 2 कप, और 2 कप हम सूजी ले लिए। अब इस सूजी के हम अच्छी तरह लाल कर लेवे, सुनहरा लाल कर लेवे, ताकि हलवा हमर बहुत ही टेस्टी बने। एकरा हम शुरू में थोड़ा देर हम फुल ताव रखबे और एक बाद हम थोड़ा देर मीडियम ताव कर देवे, ताकि अच्छी तरह लाल हो। सूजी के हलवा अहाँ के खाए में बहुत ही टेस्टी लागे छे, और ई अहाँ झटपट कभी भी बना के तैयार कर सकै छी। कम खर्च में बहुत ही अच्छा स्वीट मिठाई भी भ जाय छे, और गेस्ट के भी अहाँ खाना में सर्व कर सकै छी। कोई भी पार्टी फंक्शन में अहाँ सूजी के हलवा बना सकै छी। नवरात्रा में माँ के कन्या भोजन में भी सूजी के हलवा बनै छे। तो अहाँ एहि ढंग के हलवा बनाओ, अहाँ के बहुत ही अच्छा लागत और झटपट बन के तैयार भ जाए। अब इस सूजी के हलवा हमार लाल भ गए, लेकिन थोड़ा सा लाल हम और करबे, ताकि अच्छी तरह कलर आबि जाए हलवा में। अहाँ के उजला कम भुनबे और ओमे पानी डाल देवे तो अहाँ के हलवा उजला भ जाए। लेकिन सूजी के अहाँ अच्छी तरह लाल हो देवे, ज़्यादा लाल हो देवे, और उसके बाद अहाँ पानी डालबे तो अहाँ के सूजी के हलवा के कलर बहुत ही अच्छा है। अब इमे हम 1 कप चीनी डाल लिए, यानी 2 कप सूजी में 1 कप चीनी हम डाल लिए, तो अहाँ के हलवा परफेक्ट मीठा बनत। और घी अहाँ अपना आवश्यकता अनुसार लिए, ज़्यादा कम घी में भी बहुत अच्छा हलवा बन के तैयार हो जाए छे। और वह कप से हम 2 कप पानी भी डाल लिए, और एकरा पूरी तरह 0 ताव कर दियो। फुल ताव करबे तो पानी अहाँ के और दे पड़त, और 0 ताव कर देवे, यानी तो वह पानी में बहुत अच्छी तरह से सूजी के हलवा सीझ जाए। एमे अहाँ के जिते ड्राई फ्रूट्स दे के है वो दियो, लेकिन हम एठमन ड्राई फ्रूट्स यूज नहीं कर रहल छिए। कनी मनी हम किशमिश यूज करब। हमरा घर के बच्चा सब ड्राई फ्रूट्स देल हलवा पसंदे नहीं करे छे। अगर अहाँ के घर के बच्चा सब बड़ा सब अगर पसंद करे है तो अहाँ ढेर सारे ड्राई फ्रूट्स एमे डालियो। एमे हम छोटा चम्मच से 1.5 चम्मच हम इलायची पाउडर डाल लिए। इलायची पाउडर डालला से हलवा के टेस्ट बहुत ही अच्छा आवे छे। अब ई हलवा बन के तैयार है, और अहाँ जे ढंग से सर्व करे लेल चाही ओई ढंग से सर्व करू। बहुत ही अच्छा बन के तैयार है। देखियो परफेक्ट सूजी के हलवा जे होय छे ई बन के तैयार है। अब अहाँ सब गेस्ट के दियो या फिर खुद खाओ। तो एमे हम थोड़ा बहुत किशमिश डाल दी छे। किशमिश डालल ज़्यादा अच्छा लागे छे, ताहि के चलते हम किशमिश डाल के हलवा बनबै छी। अब ई हलवा के हम सर्व करै छी। पूरी हलवा भी बहुत अच्छा लागे छे, पूरी के साथ खाओ हलवा, या फिर छुच्छे अहाँ खाओ। और एकरा हम थोड़ा सा आलमंड से डेकोरेशन कर दै छी, ताकि देखे में अच्छा लगते। ई हलवा बन के तैयार है। अगर ई रेसिपी हमर अच्छा लागत तो हमर चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब अवश्य करब। लिया खाई जाओ, मुँह मीठा करू अहाँ सब।